सुत उठ के आगी ल बारंव, आगी ल बार के भात ल रांधंव, भात ल रांध के साग ल रांधंव, साग ल रांध के खेत में जाथंव, खेत के करगा ल निकालंव, निकालंव ग भैया, खेत मा करगा लहरावत हे गा। ये मोर भैया, खेत मा करगा लहरावत हे गा। खेत के करगा निकालंव, निकालंव ग भैया, खेत मा करगा लहरावत हे गा। क्या बात है। तो संगवारी हो, ये वाला गाना ला आप मन ह सुने होहू, सोशल मीडिया में बहुत ही ज़्यादा वायरल हो चुके हे। चाहे हमन यूट्यूब के बात करन, फेसबुक के, इंस्टाग्राम में धूम मचावत हे पूरा छत्तीसगढ़ में। तो जो ये गाना ला गाए हे, खेत में रहि के जो गाना गाए हे, ओखर पास में पहुंच चुके हों संगवारी हो। और एखर अलावा एखर मन के एक अउ डायलॉग बहुत फेमस होए रहिस हे, गाड़ी बइला वाला जो डायलॉग रहिस हे, हदीद हदीद वाला, ओला भी इही मन ह बोले रहिस हे। बहुत अकन इखर मन के पास जो गाना हवे, वो आप मन ह देखते हो सोशल मीडिया में, इंस्टाग्राम में इखर मन के पेज हे रानू चंद्राकर के नाम से। लगातार एक से एक गाना जोड़ जोड़ के मन ह गावत रहिथे और बहुत वायरल होवत रहिथे। तो मैं आज इखर बीच पहुंचे हुए हूँ, पूरा गोठ बात करबो, आखिर कहाँ रहना होथे इखर मन के, कैसे ये सब गाना मन ला जोड़ के मन ह बना लेथे और पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो जाथे। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करहूँ दीदी रानू चंद्राकर से। दीदी, सबले पहली तो बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में और गाड़ा गाड़ा बधाई है भैया, तुहर मन के गाना और डायलॉग बहुत फेमस होवत है हमर छत्तीसगढ़ में। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। का बोलना चाहो, पूरा छाए हुए हो छत्तीसगढ़ में। अब बहुत खुशी होवत हे, अउ सोचेत नइ रहेन कि अइसनहा वायरल हो जबो अइसे कहिके। अब खेत खार जाथन, अब मनोरंजन असन अइसने हे बना लेथन। अब एदे गाना वाना चलत रहिथे, उही ला सुन के, उही में जोड़ जाड़ के, अब जो अपन आर्थिक स्थिति में होथे, त उहीच हिसाब से गा लेथन। एदे रंधना गढ़ना हे, खेत खार के बूता हे, बहारना बटोरना हे, गोबर छेना के काम हे, है नी? अब गाँव में रहिथन त उहीच ला करथन भैया, अउ कायच करबो? त उही हिसाब से ओकरे अंतर्गत जोड़ तोड़ के बनाथंव मैं ह। त खुदे जोड़थव कि आपके हस्बैंड जी ह जोड़थे? नहीं, ओ ह ना, खाली ओ मोला गाना के डायलॉग बताथे कि ये गाना में बनातेस जी, त ए ह थोकन चलतिस गा, त ले ना थोकन जोड़ के देख, अइसे कहिथे। त रात में ना मैं ह थोकन गुनगुना के देखथंव कि एमा एमा जोड़हूँ, त ए बन जही का जी, अइसे कहिके। त एमा सबसे ज़्यादा लंबा हाथ तो मोर ओकरे हवय, मतलब उही मोर भरपूर सपोर्ट करने वाला हरय। आज मैं जो भी हंव भैया, त ओकरे बदौलत हंव। लंबा हाथ ओकरे हे? लंबा हाथ ओकरे हे मोर। कतेक लंबा, अतना कि अतना? अब आप मन जतना भी समझा, लेकिन मोर भरपूर सपोर्ट करने वाला ना उही हवय। चलो बढ़िया। हाँ। भाई, सपोर्ट मिलत हे तो अभी पूरा वायरल हो चुके हो छत्तीसगढ़ में। अभी तो आप मन ट्रेलर देखे हो भाई, सुत उठ के आगी ला बारंव ऐसे करके, अभी तो पूरा पिक्चर बाकी है, आप मन ला पूरा वीडियो में देखे बर मिलही। तो दीदी, ये बता देते हो, आप मन ह अपन बारे में बताओ थोड़ा, कहाँ रहना होथे, पढ़ाई लिखाई, अपन बारे में थोड़ा बताओ, काम बूता। अब बचपना तो मोर रायपुर में बीते हे भैया, त मोवा स्कूल कहिथे ना, हाई सेकेंडरी स्कूल, त उहाँ तक मैं हा 12वीं पढ़ाई करके निकले हंव। तहान मोर रहना एदे कोदवा गांव में होवत रिहिस हे। तहान शादी के बाद एदे अब ससुराल में ही रहना हे। अब कतोक झन मन शहर ला पसंद करथे, अब मैं हा अब जइसने कहिहां तइसने थोड़े होही भई। त का हे, घर स्थिति के हिसाब से भी ढले लगथे। त अब मैं गांव में रहिथंव, त मोला गांवे हा अच्छा लागथे। जिला कौन जिला है? जिला एदे बलौदा बाजार। बलौदा बाजार। हाँ, बलौदा बाजार। हाँ। हाँ। मइके कोदवा, ससुराल अउ? एदे ससुराल सकरी पा। पा। हाँ, अउ मोर मइके हे एदे कोदवा। अच्छा। हाँ। और पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो त? पढ़ाई लिखाई मैं 12वीं तक के करे हंव। अच्छा, 12वीं के बाद काबर नहीं पढ़े हो त? 12वीं के बाद तहान शादी कर लेन भैया, तहान नहीं पढ़े हन। अच्छा। हाँ। शादी करे बर बहुत जल्दी रिहिस लगथे। नहीं, जल्दी तो नहीं रिहिस भैया, लेकिन अब उम्र के हिसाब से भी अब कैसे करबे। हाँ, जल्दी शादी हो, एकर मतलब मोला लगथे लव मैरिज होए ऐसे करके। सही हों मैं ह कि गलत? नहीं, अब काहे हमन एके कास्ट के हरन, त घर परिवार वाले मन भी अब काहे चर्चा करत रहिस हे, त अब हमरो मन के बातचीत चल गे, त फिर अब मर्जी से होहे घर वाला मन के। हाँ। चलो बढ़िया भैया, अभी माइक में पचरा गीत चलत हे, हंस के उठे वाला, वही गाना में जोड़े हो। हाँ। धूम मचावत हे। एक बार अउ सुनबो, पहली तो सुना डरे हो, एक बार अउ बाद में सुनबो हमन ह। अच्छा, अपन इंस्टाग्राम आईडी के बारे में बताहू, कतेक साल हो गए रानू चंद्राकर के नाम से पेज बनाए हुए, और पहला वीडियो कौन सा रहिस जो वायरल होए रहिस, मिलियन में गे रहिस होही? हाँ, त मोला वैसे 3 साल हो गे भैया, मैं हा आईडी बनाए हंव मोर रानू चंद्राकर के नाम से। रानू चंद्राकर 48 हे, त मोर आईडी के नाम। त पहला वीडियो मोर वायरल होइस हे 3 साल बाद। बहुत मेहनत करत आत हव आए बर। मनोरंजन के हिसाब से भले बनात हव, मनोरंजन असन बना लेत हव कहिके, लेकिन मेहनत मैं बहुत करत हव। सब झन ला देखथव ना, त महू ल लागथे, "अई, ये मन कैसे वायरल हो गे?" ऐसे कहिके। त गोबर वाला तो नहीं, गोबर वाला ह दूसरइया म गिस हे मिलियन में। त पहली वो गाड़ी बैला वाला होइस हे। जब मैं खेत गे रहेंव, त सीला बीन के आत रहेंव, त मोबाइल ला वइसने टाइम देखे बर लेगथन। छोटे-छोटे लइका मन ला धर के खेत ले गे रहे हंव, तब बेरा हो जाथे, त 2 बज गे, 3 बज गे, त घर जाए के बेरा हो गे, ऐसे टाइप में। अब बिना मोबाइल के जाबो, त कहाँ के जानबो, तेकर ले कहिके टाइम देखे बर ले गे रहेंव। तब चल बना लेथन ऐसे कहिके, त हमर देवर ह उही मेर सीला बिनत रहिस, उहू मन ह। त आवत रहिस हे, त बैठ जा न भाभी, कहाँ रेंगत रेंगत जाबे वो, ऐसे किहिस हे। त चल ठीक हे, ऐसे कहिके, त ते त अब्बड़ रील बनाथस वो भाभी, ले न एकाध ठक हमर गाड़ी बइला म तको बना दे किहिस हे। हव, त सुरता आगे भैया, एमा ब्रेक नइ रहाय, त एकाध ठक वइसने वाला कहाव का, ऐसे कहिके, त उहू कहिथे, "हव भाभी, ले ना, एकाध ठक बना, तोर ह त अच्छा लागथे," ऐसे कहिथे, त बनाए हव। त ओला पहले सोच के रखे रहो कि ऐसे अचानक से ऐसे मन में वो वइसने बोलना है करके? नहीं, सोच के नहीं रखे रहे भैया, वो अचानक से मन में आइस हे। अच्छा। हाँ। तो मन में आइस अचानक से बोले हो, पूरा वायरल हो गे भाई। हाँ, अब अचानक से वायरल हो गे, अब मोर किस्मत है, अब नहीं जानत रहे इतना वायरल हो जाही कहिके। अब सीला बिन के आवत रहेन गाड़ी बइला में। त कतेकन सीला पाए रहो दिन? सीला वहाँ अब हार्वेस्टर में लुआथन भैया, त अपनेच खेत में गे रहेन, त वो तीरे तीर वाला नहीं रहिथे, त वइसने बाले बाल ला, त वहाँ दू चुमड़ी पाए रहेन। त बढ़िया सीला पाथो मतलब बेटा हन। हाँ। चलो बढ़िया है। हाँ। तो डायलॉग ला अभी सुनाहूँ कि बाद में सुनाहूँ? अब आप मन अभी कहू त अभी सुना देबो। जब किहू तब सुना देबो। जब किहू तब, अब वो तो कंठ में बसे हे। त अपनेच हरय त। हाँ, हाँ। चलो ठीक है भाई, तो देर ना करते हुए सीधा हमन वो डायलॉग सुनबो। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदहिद हदहिद करत हे रूपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, यहाँ दे हदहिद हदहिद, ददा, वो दे, वो दे, एक ठक सीला वाला बोरी ह गिर गे, जा। तय ना, वाकई में हमन सीला बिन के आत रहेन, त जो मेड़ रहिथे ना भैया, तेमा हचक्का होइस हे, त हचक्का होइस ना, त हमन रील बनाते रहे हन, अउ हमर एक ठक सीला वाला बोरी गिर गे। गिर गे। हाँ। जो होइस उहीच ला बोले रहे हो। हाँ, उहीच ला बोले रहे, हाँ, ऐसे सोच के नहीं रखे रहे मैं, हाँ। हाँ। अब एमे हमन देखत हन, छत्तीसगढ़ के बड़े-बड़े हस्ती मन ह पूरा रील बनाए रहिस भाई, कैसे लगथे जब अपन डायलॉग में मतलब बड़े-बड़े लोग मन ह रील बनाए रहिस हे? अब खुशी होथे भैया बहुत कि दादा रे, मैं ह इही गांव के रहइया हरंव, अउ देख तो मोर में कतेक झन रंग-रंग के वीडियो बना हे ददा, ये तो मोरे आवाज हरे गा। हाँ। ऐसे कि ना चार दिन अब्बड़ खुशी होवय। अउ देखन भैया एकदम रात ले बिकाल ले देखन त। जी, जी। हाँ। अच्छा, चलो बढ़िया है भाई, इसने वायरल होवत रहो। और मैं ये पूछना चाहूँ आप मन से, जैसे अभी तो गाना गाथव जोड़ जोड़ के, हाँ, है नी? हाँ। लोक कला मंच में जात रहे हो या कोई रामायण में जात हो, अभी का कुछ है अब कलाकारी लाइन के? कलाकारी लाइन के का है, सबसे पहले अब मैं ससुराल आए हंव, मोर मइके में तो जातेच रहे हंव, इसने हे सेवा लाइन में। अब ये दे नवरात्रि में होथे त इसने हे। अब बड़े लोक कला मंच ते मैं करेच नहीं हंव, शौक लागथे, कोनो बलातिस त जा लेतेंव, गा लेतेंव दू चार ठक महू हा, अहा दे सब बड़े बड़े मंच में जा जा के गाथे दई, ऐसे वाला। त इहाँ ना इसने सेवा में जात रहे हंव, तब गाँव के मन हा सपोर्ट करिस हे, ते सेवा अतका अच्छा गा लेथस, त तोला रामायण में लेगबो, ऐसे कहिके। त मैं इहेंच के आए ऊपर ले ना, ए दे 3 साल हो गे, मैं हा रामायण में घलो जात हंव। अच्छा। हाँ। तो रामायण में जात हो तो इसने जोड़ के घलो गात हो गाना? हाँ, उहू म जोड़ के गात हंव। अच्छा। हाँ। एकाध ठन भजन हो जातिस? रामायण वाला? हाँ, हाँ, रामायण वाला। हाँ। चला। आज इतवार हे, काली सोमवार हे, आज इतवार हे, काली सोमवार हे, आबे मोरे रामा, मोला तोर इंतजार हे, आबे मोरे रामा, मोला तोर इंतजार हे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रद्दा जोहेंव, जाने कब लहुटबे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रद्दा जोहेंव, जाने कब लहुटबे। रेहेंव उपवास तोर बर शुक्र शनिवार के, रेहेंव उपवास तोर बर शुक्र शनिवार के। आबे मोरे रामा, मोला तोर इंतजार हे, आबे मोरे रामा, मोला तोर इंतजार हे। बहुत बढ़िया, एक न एक दिन जरूर आही राम भगवान ह, इंतजार आपके जो है पूरा हो जाही। जय श्री राम। जय श्री राम। कमेंट बॉक्स में आपो मन जय श्री राम लिख दो भाई। तो दीदी, ये बता देतेव, कहात रहे मैं ह, खेती किसानी तो करथव, ये दे खेत खार में जाके बढ़िया गाना गाथव, तो खेती किसानी के अलावा अउ का काम करथव? अब मैं ह तो पढ़ाई करे हंव, पढ़ाई के बाद तो सीधा ये दे अब शादीच हो गे। तब बतात हंव ना, अब कतको झन मन के मन में रहिथे, महूँ शहर में रहितेंव, त ये काम बूता करतेंव, वो करतेंव, वैसे कहिके। लेकिन का हे, मैं एक गरीब घर के बेटी हरंव, हैं, अउ किसान घर के बहू हरंव, अउ खेती अपन सेती कहिथे, अगर मैं ह मोर खेती ला रेगहा अधिया दे दुहूँ, त मैं काय काम करहूँ? तेकर ले रेगहा अधिया नइ दे के मैं खुद किसानी करथंव भैया। अच्छा। हव, जब ले आहंव तब ले मेहा मतलब किसानीच लाइन में चलत हंव। जी, जी। एकर अलावा मेहा अउ कुछु काम नइ करंव। अब ये दे गर्मी जैसे आथे ना, त रामायण वामायण भजन करे बर चल देथंव। जी, जी। तो खेत खार कतेक देर तक ले रहिथव? सुबह के बजे ले काम करथव, शाम कन? अब का हे, मोर चार झन लइका हे छोटे छोटे। अब सब नानचन लइका के मोर रखइया नइ हे। जैसे कि सियान वियान रहिथे ना कतको घर, त मोर सास ससुर मन ह नइ हे, बिचारा मन ह अब ऊपर चल दे हे, है नहीं? अउ चार झन डेढ़ सास हे, त ओमन अपन अपन ससुराल चल दे हे। अब हमन मियाँ बीबी, तब लइका के रखइया भी जरूरी हे। त मैं घर परिवार के साथ साथ खेती खार ला भी देखथंव। त मैं 4 बजे सुत उठ के मैं खाना बनाथंव, 5 बजे तक के खाना बनाथंव, 6 बजे मोर घर ले निकल जाथंव, अउ उही 10 के बजत ले मोर खेत में मतलब निंदई चलई जो भी काम आवत हे, वैसे वैसे मैं ह करत जाथंव। त अभी करगा, हफली, कोदइला निंदई चलत हे, अउ 10 बजे मैं घर एकर सेती आथंव, मोर तीन झन लइका मन ह स्कूल जाथे पढ़े बर। त मोर नानचुन 2 साल के लइका हे ना भैया, ओला रखे बर घलो लागथे। हव, त ओकर पापा ह एक आध घंटा अउ रहि जाथे मेड़ तीर मन ला नींदे बर, अउ मैं ह थोकन संझकेरहे आ जाथंव। त मैं घर आथंव, त मोर लइका मन स्कूल जाथे। जी, जी। हव, त मतलब घर परिवार के साथ साथ मैं खेती बाड़ी भी संभालत हंव। जी, जी। वही ला जिक्र करे रहे हो आप मन ह, 4 बजे उठथो त सुत उठ के आगी ला बारथव। हाँ। है नी? हाँ। जी, एक बार अउ सुनबो ओला। एक ठन अउ गाना के मैं जिक्र करना चाहूँ, जो अमलेश नागेश के जो फिल्म आ रही डार्लिंग प्यार झुकता नहीं, हाँ। वो वाला एक ठन गाना में भी, मतलब, बनाए रहो, ओकर तर्ज में, गाना के नाम मोला याद नहीं आथे, हाँ। ओमे भी बनाए रहो, बहुत वायरल हो रही, वो गाना भी थोड़ा सुनाओ। वो गाना ल सुनाओ। जी। त वो गाना ह ये रहिस हे, अब का हे, पहिली गोबर ला काय बनाथन, संगवारी मन तो कमेंट करके बताहू, है नहीं? गौरी गणेश बनाथन, ओकर पूजा करथन, ओकर अलावा अउ काय करथन, तेला बताहू। अउ गांव देहात में हमर चलन उही हे। त अचानक से का हे, ओ समय ओकर वायरल चलत रहिस ओ भैया के, मतलब प्यार झुकता नहीं, नवा नवा नहीं आए रहिस भैया पिक्चर ह। तब उहू में जैसे जैसे आथे तैसे तैसे मैं गुनगुनाए लग जात हंव, है नहीं? त ओकर में जोड़ के ये वाला बनाए रहेंव, सुनात हंव आप मन ला। येला गोबर मता के, येला छेना बना के आगी बार लेतेंव रे, मोरे मन होथे तोरे संग के झिटका ला बार लेतेंव रे, मोरे मन होथे तोरे संग के झिटका ला बार लेतेंव रे। त एहा जब मैं गाए रहेंव ना, त ओला भी अच्छा लगिस होही अमलेश नागेश भैया ला। हाँ, त उहू ह लाइक करे रहिस हे। त मोला भी बहुत खुशी होइस हे कि अब भाई बड़े क्रिएटर, मतलब बड़े पर्दा म काम करत हे अउ हीरो हरय, है नी? अब मैं ह बहुत छोटे हरंव, तेन असन ला मतलब ऐसे करत हे, ऐसे कहिके। त मोला बहुत खुशी होइस भैया उहू दरी। जी, जी। त उहू वीडियो ह मोर मिलियन में गे हे। हाँ, हाँ। मिलियन में जाते हैं। हाँ। अच्छा, तो जो जितना भी जैसे वीडियो बनाथो, सबके शूटिंग आपके हस्बैंड जी ह करथे अउ पूरा तैयारी ओखरे रहिथे? हाँ, पूरा तैयारी ओकरे रहिथे। अब का हे, अब 10,000 के नानचुन मोबाइल, है नी, अब 10,000 वाला अउ कतेक बड़ रहि जही, त उहीच में करथन। अउ हमर मन करा तो ऐसे माइक कहिथे, तेनो घलोक ला नी लेन भैया हमन ह, त इसने सामनेच ले बनाथे। हाँ, त अब एदे नींदत उंदत रहिथन ना, तेला छोड़ देथे, चल ना एक आध ठक गुनगुना दे, इसे कहिके, त वइसने हे गा लेथन। अउ जो भी करने वाला हे, मोर सब कुछ उहीच हे। जी। हाँ, भरपूर सपोर्ट भी करथे, सब चीज उही करने वाला हे। त अतना कन अभी गाना अउ सब डायलॉग मन फेमस होए, त कोई ऑफर ऑफर मिले हे कोई फिल्म में, गाना में या नाटक वाटक के लिए कुछ? हाँ, एक ठक ना पिक्चर में मैं हा काम करे हंव, वो पिक्चर तोर मया म सजनी। हाँ। हाँ, त ओकर गाना वाना तो कुछु जानव नहीं, त उहू हा ऐसे टाइप के होइस हे, मोला इंस्टाग्राम बनाथे, इसे कहिके जानथे, इंस्टाग्राम में रील बनाथे कहिके। त दीदी, मतलब थोड़ा से पड़ोसी के रोल करना हे, त आप मन हा कुछ डायलॉग देबो, तेला बोलहू का, ऐसे कहिके। त वो गाना में हवय, मतलब गाना में पूरा हवय मोर। हाँ, त थोकन गुनगुना के बताओं का? अभी रिलीज हो हे कि नहीं? वहाँ चल गे हे, मतलब उतना ज्यादा नहीं चलिस हो, हाँ, बहुत दिन के बने हे, तोर मया म सजनी पिक्चर के नाम हे। जी, जी। हाँ, त ए गाना ला कहिहू त आप मन ला बता दे, सुना देथंव थोकन, त याद भी हो जी। हाँ, बिल्कुल, है नहीं? सुना दो। सुत उठ के कलम धरे, निकलबे जब कोट पहिरे। सुत उठ के कलम धरे, निकलबे जब कोट पहिरे। लगबे साहब बाबू रे मोर सोना, मोर हीरा बेटा, झन खाबे गुटका तमाखू रे। मोर हीरा बेटा, झन पीबे तेहा गांजा दारू रे। त ये तोर मया में सजनी के जो पिक्चर बनत रहिस ना, त वो पिंकी साहू आप मन जानत होहा। वो हमरे गांव के हरय, तो बड़े पर्दा मतलब पिक्चरे में काम करथे ऊ हा। त ओह बोले रहिस हे, "दादी आबे का, तेहा बनाथस त थोकन लागही," अइसे कहिके, त गे रहेंव। त उही बस में काम करे हंव। त वैसे ओमन सब जानथे मोला, लेकिन आज तक के वइसना ऑफर नइ आए भैया मोर तक के कि आप मन एमा काम करते, ओमा काम करते, वैसे कहिके। अउ यूट्यूब वाला मन ह ना, वो छोटे-छोटे नाटक नइ बनाथे, तेन मन ह दू तीन झन मोला किहिस हे, दे रायपुर के हरे ओ भैया मन ह, का का नाम हवय नइ जानव मेहा, दू तीन झन करे रहिस हे। त मेहा ना मोर घर परिवार ला छोड़ के नइ जा सकंव भाई। अब का हे, तुंहर मन के जो भी चीज बनात हव, वो ह एक दिन दू दिन में त नइ बनत हे। अरे भाई, त वो ह 4 दिन 5 दिन, त मोर नान नान लोग लइका ल छोड़ के मैं कहाँ आहूँ, तेकर ले नइ आ सकंव। त मैं एकर लिए माफी चाहत हंव भैया, अइसे कहिके केहे हंव। त चल ठीक हे दीदी, कोई बात नहीं, अइसे किहिस उहू मन ह। अच्छा, चलो बढ़िया हे। हाँ। त दीदी एक बार अउ हो जातिस, का कहत रहे हो, सुत उठ के वाला, ओकर बाद अउ लाइन से दू तीन ठन अउ सुना दो। हाँ, ठीक हे ना। सुत उठ के आगी ल बारंव, आगी ल बार के भात ल रांधंव, भात ल रांध के साग ल रांधंव, साग ल रांध के खेत में जाथंव, खेत के करगा ल निकालंव, निकालंव ग भैया, खेत म करगा लहरावत हे गा। ये मोर भैया, खेत के करगा निकालत हंव गा। खेत म करगा लहरावय, लहरावत हे भैया, खेत के करगा निकालत हंव गा। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। और सोशल मीडिया में बहुत वायरल हो चुके हे, बहुत शेयर होए हे दीदी ये ह। एखर अलावा भी और दो तीन ठन लाइन से सुना दो न, बढ़िया बढ़िया अभी तो गाए हो। हाँ। मोर खेती खार रूम झूम, मैं दवई छीतों घूम घूम, ये कीरा मीरा मर जाही रे, ये माहुल कीरा उड़ जाही रे। मोर खेती खार रूम झूम, मैं दवई छीतों घूम घूम, ये कीरा मीरा मर जाही रे, ये माहुल कीरा उड़ जाही रे। क्या बात है। तो आप मन के फेवरेट सबसे ज्यादा कौन से लगथे? अब का हे भैया, अब जेने ल बना लेथन उही, अब हमर मन के काय फेवरेट कहिबे, अब जे अब एकदम वायरल हो गे, तेने ला फेवरेट समझथन, नहीं? जी, जी। त लिख के रखत हो अब गाना मन ला? नहीं, मैं एको ठक ला लिख के नहीं रखंव। नहीं रखो? हाँ, अइसने गाना ले दे सुने रहिथंव, हाँ, हाँ। त याद रहिथे, त एमा जैसे जोड़ के बना दंव का, अइसे कहिके। हाँ, त वइसने टाइप के बना देथंव। अब खेत गे रहेंव, त मोर गोड़ में कांटा गड़ गे रहिस हे। अब अक्सर चिखला पानी में खुल्ला पैर, खेत में खुल्ला ए पैर कमाए बर रहिथे, है नहीं? तब कांटा गड़िस हे, तब उहू में एक ठक बनाए रहेंव। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। अपने दुख ला अपने जाने, अपने दुख ला अपने जाने, कइसे निकालंव कांटा दाई, कइसे निकालंव कांटा। मोर पाँव म गड़ गे कांटा, कइसे नींदंव मोर बांटा। त का हे, मोर गोड़ में कांटा गड़ गे रिहिस भैया। अब खोरी नहीं हो गेंव गा, त बइठ गे रहेंव मेड़ पार में। अब अउ मन हा अब अघवा गे रिहिस हे, अब मोर बांटा बांच गे। हाँ। अब ओमन मोला चिढ़ावय गा, कुड़कावय। अब हमर छत्तीसगढ़ी भाषा में, हाँ, हाँ। कुड़काथे नहीं। हाँ, हाँ। हाँ, तोर बांटा ल कोन नींदही, आ ना अइसे कहिके। हाँ, त ते त बड़ रंग रंग के बनाथस या, ले ने बना दे, अइसे कहिके किहिस ना। मतलब गाँव के मन भी अब्बड़ सपोर्ट करथे मोर। हाँ। हाँ, त उही मन हा किहिस ना, त याद आ गे, त पाँव म पड़ गे छाला कहिथे, मैं कांटा ल गड़े रहेंव, तेला गाए हंव भैया। हाँ। बहुत बढ़िया, इतना बढ़िया आवाज है दीदी, तो एको ठन गाना अभी यूट्यूब में निकाले के बारे में नहीं सोचत हो? त वइसनहा मोला जोड़ के बना के गायल नहीं आवय भैया। ओरिजिनल अपन ऐसे मन करथे कि नहीं करे? हाँ, मन करथे, लेकिन का हे, मैं उहाँ तक अभी गेच नहीं हंव ना, तेकर सेती बाहर का होथे, दुनिया देखेच नहीं हंव, त जानव नहीं, ऐसे हरय। हाँ। अच्छा। अउ एक ठक जे समय हमर खेत में पानी उनी नहीं रहिस हे, सुक्खा रहिस हे, अउ ए नरवा घलो, नहर घलो नहीं ढिलाए रहिस ना, ते दरी तब हमर यहाँ कहाय कि खुशी के पापा हा, "ले ना जी, हमर खेत हा काय मांगत हे, बता," अइसे कि कहा। त एक ठक अउ गाना गाए रहे हूँ भैया। अब स्वागत हे, स्वागत हे दीदी। कोनो खातू मांगथे, कोनो पानी मांगथे, कोनो खातू मांगथे, कोनो पानी मांगथे, कोनो मांगथे निंदइया चलइया। अउ का मांगथे? त ओकर पापा किहिस हे दवई। त मैं काय केहेंव तहन आखिरी में, मानय नइ मानय कर गा कोदई ला, मानय नइ मानय कर गा कोदई ला। त ओ समय ना वाकई में हमर खेत ह सुक्खा हो गे रिहिस हे। हाँ। अब सुक्खा हो गे हे, तब चलई के मौका आए रिहिस हे भैया, तब पानियो मांगत रिहिस हे, अउ नान नान रिहिस हे धान ह, त ओला बढ़ाए बर खातू घलो मांगत रिहिस हे। अब खेत खार ह गोठियाही थोड़े, है नहीं? त ओला हमन अपन से जोड़ के बना के डाले रहे हन। अब कतको झन मन एक झन दू झन नहीं कमा सके खेती खार ला, तब वो निंदइया चलइया घलोक मांगत रहिस हे। ऐसे टाइप में त खेतीच खार में जोड़ के यहू ल बनाए रहे हूँ। बहुत बढ़िया जोड़थव दीदी, और लोगन मन ला बहुत पसंद भी आत हे। यही कारण है कि आप मन के जोड़े वाला गाना मन ह बहुत हिट होवत हे, वायरल होवत पूरा छत्तीसगढ़ में। तो और कुछ बोलना चाहू आप मन ह? अब अउ तो मैं कुछ नहीं बोलंव, बस जनता मन के आशीर्वाद, मया दुलार अइसने मोला देवत रहव, है, अउ प्यारा प्यारा आशीर्वाद अउ कमेंट करत रहव, अउ अइसने सपोर्ट करत रहव संगवारी हो। सब दीदी भैया मन से मोर इही विनती हे, अउ जतना ज़्यादा से ज़्यादा हो सके, अब वायरल कहिथे तइसने तो हो ही गे हंव, है नहीं, अउ शेयर वेयर घलो करे करा, अब अउ कायच कहि डरबो दई हमन। बिना बोले शेयर करथे भाई, तभे तो इतना वायरल हो हे। हाँ, अब ओतेक ल नइ जानन भैया, भले 12वीं पढ़े हन, लेकिन का हे, संगी साथी में निकल गे अइसने हे। बढ़िया, बढ़िया। हाँ। चलो बढ़िया। तो रानू चंद्राकर असली नाम है कि अउ दूसर नाम है? नहीं, मोर रानू चंद्राकर ही असली नाम हरय। हाँ, मोर डबल नाम नहीं है। डबल नाम हाँ, नहीं है। कतको के दे घरेलू नाम अलग रहिथे, ओमा अलग रहिथे, तब वइसने हे, मोर नहीं है, इहीच नाम बस हरय। के भाई बहिनी होत हो? मैं अकेला। अच्छा, अपन माता पिता का अकेला? हाँ, मोर माता पिता के अकेला हरव मैं हा। अउ मोर माता पिता के अगर रहन सहन ला पूछू, तो ओमन हा रायपुर में रहिथे। त रायपुर में ए दे इतने बिल्डिंग काम नहीं बनथे, त इतने में मोर माँ अउ मोर पापा हा ठीहा बूता करथे। मोर पापा हे मिस्त्री अउ मोर माँ हे ओ रेजा कुली नहीं किथे, त इतने रेजा काम करथे। जी। त उही ला मैं आप मन ला पहिली बताओं ना, मैं गरीब घर के बेटी हरव, किसान घर के बहू हरव। त खेती अपन सेती, है नी, त मैं हा मोर खेत ला दूसर ला रेगहा अधिया नहीं दे करके मैं खुद किसानी करथंव। भाई, ओमन ला दे दहंव त मैं काला कमाहूँ? जी। अउ मोला सीख भी कोन दिन मिलही? हाँ। तेकर सेती। त जय जवान, जय किसान। किसान। तो धान पान कैसे है दीदी अभी? धान पान ह त अभी बने हवय, त उही दे माहुल उहुल मन आवत रहिस हे, बड़े बड़े कीरा उरा, त फेर दवई उवई छीते हन, त फेर एक ठक अब गाना निकाल देन ओमा ले, है नी? अब धुरसा भर भर सोचे लागही भैया। त पानी कैसे है धान अभी ये साल? पानी ह तो अब भरपूर हे, बीच में नहीं रहिस हे, लेकिन ए दे नहर के पानी आइस हे ना, त पहुँच गे पूरा, त पहुँच गे, त अब तो मतलब काय उछला कहिथे, तइसनहा हो गे पानी ह। चलो, हाँ, बढ़िया भाई। त अब ठीक हे खेती किसानी ह अभी। हाँ। बहुत अच्छा लगिस दीदी, आप मन से गोठ बात करेन और अपन बारे में बताहो और गाना भी सुनाहो, डायलॉग भी सुनाहो, ओखर ले मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ भैया। और मोर से कुछ गलती होही त माफी देबे भाई। नहीं भैया, वैसे नहीं, बल्कि आप मन ह इहाँ तक आ हो, त आप मन के भाई सफर कैसे रहिस हे, तेला आप मन ह बताओ। और कुछ हे लगिस होही, तेकर लिए मैं माफी चाहत हूँ, अगर मोर बोल चाल में नहीं, बहुत बढ़िया, है नहीं? बहुत बढ़िया। हाँ। अइसने गाना बनात रहो, वायरल होत रहो, हमार तरफ ले बहुत बहुत शुभकामना है, ठीक है? सब आपे मन के आशीर्वाद हरे भैया, अइसने हमेशा के लिए बने रहे, है नहीं? त धन्यवाद। तो संगवारी हो, एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। और मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।